गुज़िरियल हफ़्ते खां उस्ताद लाड़काणे जो हिते जलाबाग में अलामती बुखरदार जे निचण उस ते वेठो आहे। सिंध गवर्नमेंट हुजे या लाड़काणे जी इंतिज़ामिया हुजे या लाड़काणे जा चूंडियल नुमाइंदा हुजनि पीपल्स पार्टीअ जा या दूर उन्हनि खे उस्तादनि जे कंहिं बि क़िस्म जो दर्द महसूसु नथो थिए। असीं छो वेठा आहियूं, इन जो बि को सबबु आहे। चवंदा हूंदा उस्ताद खामखा वेठा आहिनि, उन्हनि जे लाइ इहो को बि इशू कोन्हे, पर असांजे लाइ वॾो वॾो इशू आहे। जेकी 15-16 महीना खां उस्ताद अपॉइंटमेंट थिया आहिनि, उन्हनि खे हिन वक़्तु ताईं पघार न मिली वई आहे। उहे कराची HR डिपार्टमेंट मां अञा क्लियर कोन थिया आहिनि। छा सबबु आहे हिननि जो? जॾहिं त हू ITA जहिड़े इदारे खां पंहिंजो इम्तिहान पास करे हिन असांजे एजुकेशन डिपार्टमेंट में उस्ताद थिया आहिनि। उस्ताद जी मुआशिरे में ॿाहिरनि मुल्कनि में वॾे में वॾी इज़त आहे, असां वटि हिते उस्ताद खे आम मामूली माण्हू सम्झो थो वञे, जंहिंजे करे उस्ताद सां एॾी विधन आहे त उस्ताद फकाकशीअ जी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे 16 महीननि खां। तव्हां एयर कंडीशन बिल्डिंग्स में वेठा आहियो, असेंबलियुनि में वेठा आहियो, ख़ुदा करे तव्हांजी 1 महीने जी या 2 महीने जी पघार तव्हांखे न ॾियनि, छा तव्हां एॾियुनि बंगुलनि में एॾियुनि वॾियुनि एयर कंडीशन गाॾियुनि में घुमी सघंदव? अलाह करे तव्हांजे मथां बि उहो ॾींहुं अचे जेको इहे असां उस्ताद जे मथां ई गुज़रे पियो। पोइ ख़ुदारा ईअं न कयो, उस्तादनि जूं पघारूं जारी करायो। HR में जेको दीवान अलाए केरु आहे, डायरेक्टर आहे, उहो वेठो आहे, उहो पैसे खां सवाइ का बि ॿोली नथो ॿुधे। चए पियो पैसा ॾियो त मां तव्हांखे क्लियरेंस ॾियां उस्तादनि जूं। असीं चऊं था जेकी उस्ताद IPA टेस्ट पास करे आया आहिनि, उहे का मामूली टेस्ट कोन्हे का, उते कमीशन बि पास थींदी आहे। जेके पंहिंजो कमीशन होल्डर CSS जा इम्तिहान पास कंदा आहिनि, उहे बि IPA जे थ्रू ईंदा आहिनि। असांजो उस्ताद कमीशन होल्डर खां घटि कोन्हे, पर पोइ बि असांजे उस्ताद सां नाइंसाफ़ी आहे। मां गवर्नमेंट खे चिता ॾियणु थो चाहियां त जल्द खां जल्द उस्तादनि जूं पघारूं जारी करायो। कहिड़ो बि मसइलो आहे उहो अव्हां जो कमु आहे त अव्हां उन मामले खे हल करे उस्तादनि जा जाइज़ मसइला हल कयो। जेकॾहिं न त असीं हीअ त अलामती बुख हड़ताल ते 2 कलाकनि जे लाइ वेठा आहियूं। असीं लाड़काणे ज़िले खां अलावा डिवीज़न लेवल ते बि इन स्ट्रगल खे, हिन हड़ताल खे आणे सघूं था। सिंध लेवल ते बि आणे सघूं था। असीं कराचीअ जो बि रुख़ करे सघूं था इन्हनि ॾींहंनि खां डिॼो। पर मां इहा ॻाल्हि बि ज़रूरु कंदुमि त सिंध गवर्नमेंट जे लाइ हड़ताल करणु को का नई ॻाल्हि कोन्हे का। उन्हनि जूं अखियूं बंदि आहिनि, बेहयाईअ वारियूं अखियूं आहिनि उन्हनि जूं। उन्हनि जा कन बि उहे हया वारा शर्म वारा कोन्हनि के जो असांजो आवाज़ु ॿुधनि। उन्हनि जूं अखियूं बि ओड़ियूं न आहिनि जो असांखे पंहिंजी अखियुनि सां ॾिसनि। त सिंध जो प्राइमरी उस्ताद ख़ासि तौर ते शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे शहर जा उस्ताद, शहीद ज़ुल्फ़ार अली भुट्टो जे शहर जा उस्ताद लाड़काणे में अलामती बुख हड़ताल जे नचण उस में वेठा आहिनि ऐं असांजी गवर्नमेंट निंड पई आहे। बहरहाल मां उमेदु कयां थो त हीउ मुंहिंजो आवाज़ु ॿुधी सिंध गवर्नमेंट जाॻंदी। लाड़काणे जा जेके असांजा चूंडियल नुमाइंदा आहिनि उहे जाॻंदा ऐं असांजे उस्तादनि जो मसइलो हल कंदा।